बंधु माने मिठा बांटिबा पाई प्रस्तुत हुअन्तु कारण मु आपणक पाई जो शुभ खबर आनिछि ताहा प्रकृत रे बहुत बड़ आपणक पाई एक बड़ परिवर्तन आसीबा पाई जाउछि। वर्तमान आपणक सहित घटुथिबा समस्त घटना विषय आलोचना करंतु विचार करंतु मनर अस्थिरता आपणक कार्यर बारंबार अटकी रहिबा किंबा रातिरे सेही अजब अनुभव सोइबा पूर्वरु जे किछि बड़ घटना घटिबाकु जाउछि एहा मध्यरु कोनोसिटी दुर्घटना वशतः घटु नाही एहा पछरे एक गभीर कारण अछि एवं आजि मु सेही कारण स्पष्ट भाବରେ प्रकाश करिबि। किंतु प्रथमे मु एहा कहिबाकु चाहे जदि आपण एही वीडियो देखुछंती तेबे एहार अर्थ हेउछि ईश्वर आपणकु किछि विशेष कथा जणाइबाकु चाहुछंती तेणु ध्यान देई सुनंतु। भगवान शनिकर दृष्टि वर्तमान एक अनन्य उपाय आपणक राशि उपरे पडुछि। एही प्रभाव संपूर्ण कठोर किंबा संपूर्ण कोमल नुहे बरं एहा एक परीक्षा परि जेपरि केही जणे मूल्यांकन करूछंती जे आपणक पाखरे धैर्य अछि कि नाही। जो माने एही परीक्षा सह्य करंती सेमानंक पाई 30 रु 40 दिन सेमानंकर जीवन रे एक प्रमुख मोड़ प्रमाणित हेबो। तथापि एक चेतावनी अछि जदि आपण शीघ्र एक बड़ निष्पत्ति नियंती तेबे आसन्न शुभ खबर विलंबित होई पारे तेणु परवर्ती कथा को बहुत ध्यानर सहित सुनंतु। वर्तमान आपणकर राशि रे जो गुरुत्वपूर्ण घटना सूचाउछि ताहा विषय आलोचना करंतु। देवगुरु बृहस्पति वर्तमान आपणक पाई एक संरचना सृष्टि करुछंती जहाकू प्राचीन ज्योतिष शास्त्र रे अत्यंत दुर्लभ बोली माना जाई थाए। यह सीधा सड़क धन प्रगति एवं आपण दीर्घ समय धरी जो सम्मान खोजुछंती ताहा सूचित करे किंतु प्रकृत प्रकाश एपर्यंत आसीबाकू बाकी अछि कारण एही संरचनार प्रभाव केवल टंका पर्यंत सीमित रहिबो नाही एहार एक अंश आपणक परिवार सहित मध्य जड़ित एवं मु आपणकु से विषय खूब शीघ्र कहिबी। प्रथमे एही ज्योतिष प्रभाव केबे प्रभाव पकाइबा आरंभ करिबो ताहा बुझिबा तो आपणक पाई विशेष करी जदि आपणकर जन्मदिन एक निर्दिष्ट तारीख रे पड़े तेबे एही प्रभाव आहुरी स्पष्ट हेबो। तथापि आपणक प्रकृत जन्म तारीख जहा हेउना काहेकि आगामी सप्ताह गुड़िकरे आपण एक प्रकृत अनन्य चिन्ह पाइबे। एहा एक अजଣା नंबर एक कॉल होई पारे हठात पुनर्बार आसुथिबा एक पुराना वार्ता किंबा हुए तो एक पुनरावृत्ति स्वप्न जहाँ आपण को चिंतित करी रखुछि तो आपण माने एहाको अणदेखा करंतु नाही कारण एहा ही सेही सूत्र जहाँ आपण को किछि बड़ खुशी खबर आड़कू नहीं जिवो। तो आसंतु आमे किछि समय पाई विरत हेबा कारण मु आपणको किछि कहिबा पाई चाहूछि। जदि आपण भिडियोटी को एपर्यंत देखिछंती तो कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय शनिदेव अवश्य लिखंतु। भगवान शनिकर आशीर्वाद आपणको ऊपर बजाय रहिबारे एहा सहाय्य करिवो। बंधु माने एबे आसंतु आपणकर प्रेम जीवन विषय आलोचना करिबा। भगवान शुक्र आपणक उपरे प्रसन्न अछंती एवं शुक्रंकर वर्तमानर स्थिति एभली एक परिस्थिति सृष्टि करुछि जहा बहुत दिन मध्यरे क्वचित देखा जाए। तो जो मानकर संपर्क भांगिबाकू बसिथिला सेमानंक पई एही समय एक नूतन आरंभ आनी पारे जेतेबेले जणे अत्यंत विशेष व्यक्ति वर्तमान अविवाहित लोकंक जीवन रे प्रवेश करबाकू जाउछंती तथापि एही साक्षात साधारण भाबरे हेबो नाही एथिरे किछि अनन्य हेबो जहा आपणको मध्य आश्चर्य करिवो। मु किछि समय मध्यरे से अनन्य दिगटी कोन ताहा प्रकाश करिबी कारण प्रथमे बुझिबा पई आउ एक गुरुत्वपूर्ण विषय अछि। भगवान मंगलंकर वर्तमानर स्थिति आपणको एक स्वतंत्र प्रकारर शक्ति प्रदान करुछि। केतेक समय एही शक्ति आपणको चिड़चिड़ा किंबा अस्थिर करि पारे तथापि जदि सठिक दिगरे परिचालित हुए तेबे एहा आपणकर सबुठारु बड़ शक्ति होइछिबो। केवल मने रखंतु आगामी दिन रे कहा सहित जुक्ति करिबा पूर्वरु दुई थर भाबंतु कारण
कारण गोटे भूल शब्द एक संपर्क को क्षति पहुंचाई पारे जहां सुधारिबा को वर्ष वर्ष लगी पारे। यह मते पूर्वर असमाप्त छाड़ी बिंदु को फेराई आने। मन अच्छी मु उल्लेख करी जे गुरुंको सह जड़ित ग्रह संयोजन आपणक परिवार सहित संपर्क अच्छी। एही दिगटी परिवार जड़े वरिष्ठ ठारू आसुथिबा खबर सहित जड़ित। खबर एते आनंददायक जे आपण निजको खुशी पालन करिबारु रोकी पारिबे नाही। तेबे मने रखंतु खबरटी केवल खुशी विषय नुहे, यह सहित एक प्रमुख दायित्व मध्य अछि जहाँ आपणक दृष्टिकोण को संपूर्ण भाବରେ परिवर्तन करिबो। आपण हुईत भाबुथिबे जे एही खबरटी कोन एवं यह केउ प्रकारर दायित्व नै थाए, किंतु एक मुहूर्त अपेक्षा करंतु कारण यह पूर्वर आपण आर्थिक परिस्थिति संबंधी आउ एक गुरुत्वपूर्ण संकेत अछि जहाँ आपण को बुझिबा को पड़िबो। आपणक पई आर्थिक संभावना विषय किछि अनन्य अछि। धन हठात आसीबो नाही, बरं यह धीरे धीरे किंतु स्थिर भाବରେ वृद्धि पाइबो। जेपरि एक गछरे परिणत हेउथबा एक रोपित बिहन जो माने गत किछि मास धरी कठिन परिश्रम करिछंती सेमाने एबे पुरस्कार पाइबा आरंभ करिबे। जो माने एपर्यंत प्रयास करिनाहांती सेमानंको पई एहा एक चेतावनी भाବରେ कार्य करे। समय बाकी अछि किंतु एहा सब दिन पई रहिबो नाही। मु आउ एक कथा कहिबाकू चाहे जहाँ आपणको आश्चर्य करि पारे। एही संपूर्ण ग्रह परिवर्तनर प्रभाव केवल आपणको पाखरे सीमित रहिबो नाही, एहा आपणको चारि पाखरे थिबा लोकमानंको मध्य प्रभावित करिबो जो माने आपणको जीवन सहित जड़ित। अन्य शब्दरे आपणको निष्पत्ति केवल आपणको निज जीवन को नुहे बरं आपणको चारि पाखरे थिबा लोकंको जीवन को मध्य परिवर्तन करिबो। तेणु आगामी दिन में बहुत सतर्कतार सहित पाद बढ़ातु कारण आपण एबे नेउथबा प्रत्येक पदक्षेपर दूरगामी परिणाम हेबो। एबे मो पूर्वर जो निर्दिष्ट समय विषय कहिथिली से विषय कथा हेबा। मने अछि मो कहिथिली जे संध्या किंबा राति सहित जड़ित एक प्रमुख मोड़ दिगंतरे थिला। एही मुहूर्त रे प्रकृत वास्तवता प्रकाश पाइब। संध्या होई गला एवं नीरवता स्थिर होई गला परे आपण दिन बेले सम्मुखीन होइथिबा समस्त पूर्व संकेत गुडी को संयोग करुथबा सूचना पाइबे। केवल सेते बेले आपण बुझी पारिबे जे एही समस्त घटना एते दिन धरी काहेकि घटुछि। आपण भाबी पारंती जे एठारे कथा शेष होईगला, जहाँ पूर्वर प्रकाशित होईछि ताहार परिणाम को दृष्टि रे रखी किंतु अपेक्षा करंतु एहा केवल आरंभ। प्रकृत रहस्य एपर्यंत उन्मोचित होई नाही एवं एहा एते गभीर जे एहा को आविष्कार करिबा आपणकर दृष्टिकोण को संपूर्ण भाବରେ परिवर्तन करिवो। तेनु जदि आपण प्रस्तुत तेबे आसंतु आग को बढ़िबा कारण परवर्ती किछि एपरि जहाँ पूर्व कोनोसी विभाग रे केबे भी अंशीदार करे जाय नाही। एबे आसंतु आमे सेही अनन्य विकास विषय आलोचना करिबा जहाँ मो पूर्वरु सूचित करिथिली। मु कहिथिली जे आपणक जीवन रे प्रवेश करुथबा व्यक्ति साधारण भाବରେ आसीबे नाही। एही साक्षातर विशेष दिगटी एठारे अछि। प्रारंभ रे आपण जानि मध्य पारिबे नाही जे एही व्यक्ति आपणक जीवन रे केते गुरुत्वपूर्ण हेबाको स्थिर होइछि। यह बहुत आकस्मिक भाବରେ आरंभ हेबो, हुएत काम किंबा पारस्परिक परिचित माध्यम रे, तथापि धीरे धीरे आपण एही व्यक्ति सहित एक अनन्य संयोग अनुभव करिवे। एक बंधन जहाँ शेष रे आपणक जीवन रे समर्थनर सबुठारु शक्तिशाली स्तंभ पालटिबो। तथापि आपणक पई एठारे बुझिबा पई किछि गुरुत्वपूर्ण अछि। जदि आपणकर हृदय पूर्वरु अन्य काहा सहित जड़ित तेबे एही ग्रह संरचना आपणको एक कष्टकर निष्पत्ति नेबाको बाध्य करिवो। एक पसंद जहाँ सहज हेबो नाही कारण आपणकर हृदय एवं मन आपणको विपरीत दिगरे टाणी नेबो। मु आपणको एक संकेत देउछि, जेतेबेले एपरि मुहूर्त आसे सेही व्यक्ति को बाछंतु जे केवल अस्थिरता किंबा आवेगपूर्णता को उत्तेजित करे ताहा नुहे बरं आपणको शांति आणुथबा व्यक्ति को बाछंतु। सर्वोपरि यह शांति रे मूल एक संपर्क जहाँ प्रकृत रे स्थायी। एबे आसंतु आमे पूर्वर उल्लेख करिथिबा खबर को फेरिबा।
ପରିବାରର ଜଣେ ବୟସ୍କଙ୍କ ଠାରୁ ଆସୁଥିବା ଖବରଟି ପ୍ରକୃତରେ ଏକ ପ୍ରମୁଖ ନିଷ୍ପତ୍ତି ସହିତ ଜଡ଼ିତ, ସମ୍ଭବତଃ ସମ୍ପତ୍ତି ସମ୍ବନ୍ଧୀୟ। ଏହା ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଅଟକି ରହିଥିବା ଏକ ଦୀର୍ଘକାଳୀନ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହୋଇପାରେ। ଏହି ଖବର ଆପଣଙ୍କ ଘରେ ଆନନ୍ଦର ପରିବେଶ ଆଣିଦେବ, ଏତେ ଆନନ୍ଦ ଯେ ଲୋକମାନେ ମିଠା ବାଣ୍ଟିବାରୁ ନିଜକୁ ରୋକିପାରିବେ ନାହିଁ। ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏଠାରେ ଏକ ଜଡ଼ିତ ବିନ୍ଦୁ ଅଛି। ଯଦି ଆପଣ ହଠାତ୍ ଏପରି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଖବର ପାଆନ୍ତି ଯେ ଆପଣ ବଡ଼ ପରିମାଣରେ ମିଠା ବଣ୍ଟନ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହୁଅନ୍ତି, ତେବେ ବୁଝନ୍ତୁ ଯେ ଏହା ହେଉଛି ସେହି ସଂକେତ ଯାହା ଗ୍ରହମାନେ ପୂର୍ବରୁ ଇଙ୍ଗିତ କରୁଥିଲେ। ଏହା ଏକ ସାମାନ୍ୟ ଆନନ୍ଦ ହେବ ନାହିଁ, ଏହା ଏତେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ଯେ ଏହା ସବୁ କେତେ ଶୀଘ୍ର ଘଟିଲା ତାହା ଦେଖି ଆପଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଯିବେ। କିନ୍ତୁ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ, କାହାଣୀରେ ଆହୁରି ଅନେକ କିଛି ଅଛି। ଏହି ଖୁସି ସହିତ ଥିବା ଦାୟିତ୍ୱର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କୁ ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ଆପଣଙ୍କ ନିଷ୍ପତ୍ତିରେ ଅଧିକ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହି ଖବର ପ୍ରକାଶିତ ହେବା ପରେ ସମସ୍ତଙ୍କ ନଜର ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବ ଏବଂ ଲୋକମାନେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ପଦକ୍ଷେପ ଉପରେ ନଜର ରଖିବେ। ଏହି ସଫଳତାକୁ ପରିଚାଳନା କରିବା ନିଜେ ଏକ କଳା। ଆଗାମୀ ଦିନରେ ଆପଣ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ଏକ କଳା ଯାହା ଆପଣ ଆୟତ୍ତ କରିବେ। କେବଳ ଧୈର୍ଯ୍ୟ ରଖନ୍ତୁ। ବନ୍ଧୁମାନେ, ଏହା ଦର୍ଶାଏ ଯେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନକୁ ଉନ୍ନତ କରିବା ପାଇଁ ପ୍ରକୃତରେ ଗମ୍ଭୀର। ତେଣୁ ଆପଣ ଏହି କଥାକୁ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ବିଷୟରେ ଆଗାମୀ କିଛି ସପ୍ତାହ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଯେଉଁମାନେ ଦୀର୍ଘ ସମୟ ଧରି ନିଜ ଚାକିରି କିମ୍ବା ବ୍ୟବସାୟରେ ବାଧାବିଘ୍ନର ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛନ୍ତି, ଗୁରୁ ଏବଂ ଶୁକ୍ରଙ୍କର ମିଳିତ ସମନ୍ୱୟ ଏକ ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି କରୁଛି, ଯେଉଁଠାରେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଆପଣଙ୍କର କ୍ଷମତା ପ୍ରଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ପ୍ଲାଟଫର୍ମ ରହିବ। ତଥାପି ଏହି ସୁଯୋଗ ସହିତ ଏକ ସର୍ତ୍ତ ମଧ୍ୟ ରହିଛି। ଯଦି ଆପଣ ଭୟରେ ପଛକୁ ହଟିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି, ତେବେ ସୁଯୋଗ ଅନ୍ୟ କାହା ହାତକୁ ଚାଲିଯିବ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ବି ଏକ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ଆସେ, ସାହସର ସହିତ ଆଗକୁ ବଢ଼ନ୍ତୁ, କାରଣ ଗ୍ରହଗୁଡ଼ିକ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କ ସପକ୍ଷରେ ଅଛନ୍ତି। ମୁଁ ଏଠାରେ ପ୍ରବାହକୁ ବାଧା ଦେଉଛି କାରଣ ଏକ ଚେତାବନୀ ଅଛି। ଆଗାମୀ ଦିନରେ ଜଣେ ଅଜଣା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ କଥା ଉପରେ ଆଧାର କରି କୌଣସି ବଡ଼ ଆର୍ଥିକ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ନିଷ୍ପତ୍ତି ଯେତେ ଆକର୍ଷଣୀୟ ମନେ ହେଉନା କାହିଁକି, ସତର୍କ ରୁହନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ଲୋକ ଆପଣଙ୍କ ସୌଭାଗ୍ୟର ଫାଇଦା ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିପାରନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରସ୍ତାବକୁ ସତର୍କତାର ସହିତ ମୂଲ୍ୟାଙ୍କନ କରନ୍ତୁ। ପ୍ରକୃତରେ ଲାଭଦାୟକ ସୁଯୋଗ ଶୀଘ୍ର ଆସେ ନାହିଁ, ସେଗୁଡ଼ିକ ଧୀରେ ଧୀରେ ପ୍ରକାଶ ପାଏ। ଏବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କେଉଁ ଗୁପ୍ତ ସଂକେତ ରହିଛି ସେ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ମନ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କାରଣ ବିନା କିଛି କରିବାରୁ ବାରଣ କରେ, ସେହି ଭାବନାକୁ ଅଣଦେଖା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଗ୍ରହମାନଙ୍କର ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଅନ୍ତର୍ଜ୍ଞାନ ଆପଣଙ୍କୁ ସଂକେତ ଦେଉଛି। ଯେଉଁମାନେ ଏହି ସ୍ୱରକୁ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ଶିଖନ୍ତି, ସେମାନେ ଆଗାମୀ ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରମୁଖ ନିଷ୍ପତ୍ତି ପାଇଁ ସଠିକ୍ ପଥ ବାଛିପାରନ୍ତି। ଏହା ଦେଖାଯାଇପାରେ ଯେ ଆମେ ସବୁ କିଛି ପ୍ରେମ, ଟଙ୍କା, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ଘର ବିଷୟ କଭର କରିସାରିଛୁ, କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତ ମୋଡ଼ ଆସିବାକୁ ବାକି ଅଛି। ସନ୍ଧ୍ୟା କିମ୍ବା ରାତି ବିଷୟରେ ମୁଁ ପୂର୍ବରୁ ଦେଇଥିବା ସଂକେତର ଏକ ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିଗ ଅଛି, ଏକ ବିସ୍ତୃତ ବିବରଣୀ ଯାହା ଶୁଣିବା ପରେ ଆପଣ ଶେଷରେ ବୁଝିପାରିବେ ଯେ ଏହି ସମଗ୍ର ରାଶି କେଉଁ ଦିଗକୁ ଇଙ୍ଗିତ କରୁଥିଲା। ତେଣୁ ଯଦି ଆପଣ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି, ତେବେ ସ୍ଥିର ରୁହନ୍ତୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରକାଶନ ହେଉଛି ଏହି ରାଶିଫଳର ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଂଶ। ଆସନ୍ତୁ ଏବେ ଆପଣ ଅପେକ୍ଷା କରିଥିବା ବିବରଣୀ ପ୍ରକାଶ କରିବା। ସନ୍ଧ୍ୟା କିମ୍ବା ରାତି ସହ ଜଡ଼ିତ ସେହି ପ୍ରମୁଖ ମୋଡ଼। ଏହା ପ୍ରକୃତରେ ଏକ ମୁହୂର୍ତ୍ତ ସହିତ ଜଡ଼ିତ, ଯେତେବେଳେ ଆପଣ ଏକା ବସିଥିବେ। କୌଣସି ଶବ୍ଦ ନାହିଁ, କୌଣସି ଶୀଘ୍ରତା ନାହିଁ, କେବଳ ନୀରବତା ରହିବ ଏବଂ ସେହି ନୀରବତାରେ ଆପଣଙ୍କର ଫୋନ୍ ବାଜିବ। ଅନ୍ୟ ପାର୍ଶ୍ୱର ସ୍ୱର ଆପଣଙ୍କ ଆଖିରେ ଲୁହ ଆଣିଦେବ, କିନ୍ତୁ ଏଗୁଡ଼ିକ ଦୁଃଖର ଲୁହ ହେବ ନାହିଁ। ଏଗୁଡ଼ିକ ସେହି ଆଶ୍ୱସ୍ତିର ଲୁହ ହେବ ଯାହାକୁ ଆପଣ ମାସ ମାସ ଧରି ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି। ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତଟି ଏତେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ହେବ ଯେ ଆପଣ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବେ ନାହିଁ ଯେ ଏହା ପ୍ରକୃତରେ ଘଟୁଛି। ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତଟି ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଥିବା ଭୟ, ସନ୍ଦେହ ଏବଂ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଭାନ ହୋଇଯିବ, ଏକ ନୂତନ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ପରିବର୍ତ୍ତିତ ହେବ। ଏକ ଶକ୍ତି ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ଆଗକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ପଦକ୍ଷେପ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବ। ଯେତେବେଳେ ଏହି ଖବର ଆସିବ, ଆପଣ ଏତେ ଆନନ୍ଦିତ ହେବେ ଯେ ଆପଣଙ୍କର ସମଗ୍ର ପଡ଼ୋଶୀ, ଆପଣଙ୍କର ସମଗ୍ର ପରିବାର ଏବଂ ଆପଣଙ୍କୁ ସମର୍ଥନ କରିଥିବା ସମସ୍ତଙ୍କୁ ଆପଣ ମିଠା ବାଣ୍ଟିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ।
ତେବେ ଏଠାରେ ସତର୍କତାର ଏକ ଶବ୍ଦ। ଯେତେବେଳେ ଏହି ଶୁଭ ଖବର ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବ ତେବେ ଏହାକୁ ଏପରି କାହା ସହିତ ବାଣ୍ଟନ୍ତୁ ନାହିଁ ଯାହାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପବିତ୍ର ନୁହେଁ। ଏପରି ଲୋକ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଖୁସିରେ ଈର୍ଷାରେ ଚଳିଯାଆନ୍ତି ଏବଂ ଅଜାଣତରେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ସେମାନଙ୍କର ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ପ୍ରକ୍ଷେପଣ କରନ୍ତି। ତେଣୁ ଆରମ୍ଭରେ ଏହି ଖବର କେବଳ ଆପଣଙ୍କର ନିକଟତମ ଏବଂ ବିଶ୍ୱସ୍ତ ଲୋକଙ୍କ ସହିତ ବାଣ୍ଟନ୍ତୁ। ଠିକ୍ ସମୟ ଆସିଲେ କେବଳ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ କୁହନ୍ତୁ। ଏହା ଦେଖାଯାଉଛି ଯେ ଏଠାରେ କିଛି ଶେଷ ହୋଇପାରେ, କାରଣ ଆମେ ପ୍ରେମ, ଟଙ୍କା, କ୍ୟାରିୟର, ଘରୋଇ ଜୀବନ ଏବଂ ସେହି ପ୍ରମୁଖ ମୋଡ଼ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିଛୁ। ଏହା ଅନୁଭବ ହେଉଛି ଯେ କିଛି ବାକି ନାହିଁ। ତେବେ ଏପରି କିଛି ଅଛି ଯାହା ଆପଣ ପୂର୍ବରୁ କେବେ ବି ଶୁଣି ନାହାନ୍ତି। ଏହା ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ପ୍ରକାଶିତ ହେବାକୁ ଥିବା ଏକ ବିଶାଳ ପରିବର୍ତ୍ତନର ସଂକେତ। ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ କେବଳ ଆପଣଙ୍କ ବାହ୍ୟ ଜୀବନରେ ନୁହେଁ ବରଂ ଆପଣଙ୍କ ମାନସିକତାରେ ମଧ୍ୟ ପ୍ରକାଶିତ ହେବ। ଯେଉଁ ବିଷୟଗୁଡ଼ିକ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ କଷ୍ଟ ଦେଇଥିଲା ସେଗୁଡ଼ିକ ଏବେ ଏକ ଶାନ୍ତତାରେ ସହିତ ପରିଚାଳନା କରାଯିବ। ଏହି ନୂତନ ପରିପକ୍ୱତା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ ସମ୍ପର୍କରେ ଏବଂ ଆଗକୁ ପ୍ରୟାସରେ ଲାଭଦାୟକ ହେବ। ଯଦି ଆପଣ ପାଇଥିବା ସଂକେତ ଗୁଡ଼ିକ ଶୁକ୍ର, ଗୁରୁ, ଶନିଙ୍କ ଦ୍ୱାରା, ମଙ୍ଗଳଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଘର ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଖବର କିମ୍ବା ସେହି ବିଳମ୍ବିତ ରାତିର ଫୋନ୍ କଲ୍, ଏଗୁଡ଼ିକ ପୃଥକ ଘଟଣା ନଥିଲା। ସେଗୁଡ଼ିକ ସବୁ ଗୋଟିଏ ବଡ଼ ଚିତ୍ରର ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ଥିଲା। ଆପଣଙ୍କର ସମଗ୍ର ଜୀବନର ଗତିପଥକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ମୁହୂର୍ତ୍ତ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଥିଲା। ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତଟି ଏକ ନୂତନ ଆରମ୍ଭକୁ ଚିହ୍ନିତ କରେ। ଏହା ଏକ ପ୍ରମୁଖ କ୍ୟାରିୟର ମାଇଲଖୁଣ୍ଟ ସମ୍ପର୍କରେ ଏକ ଗଭୀର ଭାବପ୍ରବଣ ସଂଯୋଗ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ପରିବାର ମଧ୍ୟରେ ଏକ ସୁନ୍ଦର ଖବର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ।